स्थानीय समस्या के निराकरण अउ क्षेत्रीय मांग ल पूरा कराए बर भारतीय जनता पार्टी के पदाधिकारी अउ कार्यकर्ता मन कांकेर नरहरपुर के बाजार स्थल म एक दिवसीय धरना प्रदर्शन करिन। बता दन के भाजपा के पदाधिकारी अउ कार्यकर्ता मन नरहरपुर क्षेत्र के समस्या अउ मांग ल लेके सड़क के लड़ाई लड़त हे, जेकर चलत नरहरपुर के बाजार स्थल म भाजपाई मन धरना प्रदर्शन कर रैली निकालिन अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल के पुतला दहन कर जम के नाराबाजी करे गइस। रैली ह बाजार स्थल होवत तहसील कार्यालय पहुंचिस, जिहां मुख्यमंत्री के नाम प्रशासन ल ज्ञापन सौंपे गइस। अगर मांग पूरा नइ होही, त भाजपाई मन द्वारा उग्र आंदोलन करे के बात कहे गइस। आज का ये कार्यक्रम विधानसभा स्तरीय एक धरना प्रदर्शन के साथ एक ज्ञापन देने का कार्यक्रम था, क्योंकि ये भूपेश बघेल की सरकार बनने के 4.75 साल बाद भी बहुत सारे इस क्षेत्र के लिए उन्होंने घोषणा की थी, उन घोषणा पर कोई अमल नहीं हुआ है। एक बार उनको याद दिलाने की दृष्टि से हमने उन पे ये ज्ञापन दिया है तहसीलदार के माध्यम से। और निश्चित रूप से सरकार तो बने 4.75 साल का समय हो गया, लेकिन कहीं भी क्षेत्र विकास का काम नहीं हो रहा है, पुराने काम का काम नहीं हो रहा है। तो कुल मिला के सरकार के बनने का भ्रष्टाचार का बड़ा बोलबाला इस पूरे कांकेर जिले में, पूरे इस विधानसभा कांकेर के नरहरपुर क्षेत्र में है। ये सरकार के जाने का समय आ गया है, लेकिन जाते जाते काम कुछ करे, तो हमने एक ज्ञापन के रूप में क्षेत्र की कुछ बातों को हमने दिया है। ये जो अभियान है भूपेश सरकार के खिलाफ सभी विधानसभाओं में जो स्थानीय मुद्दे, उन स्थानीय मुद्दे को जब कांग्रेस सरकार में आई थी तो 36 वादे को घोषणा पत्र में गंगा जल को लेकर के झूठी कसम खाई थी। उसी को याद दिलाने के लिए हम सब लोग छत्तीसगढ़ के सारे विधानसभा में, 90 विधानसभा है और हमारे कांकेर जिले के तीनों विधानसभा में आज जैसे कांकेर का हुआ, कल अंतागढ़ और चारामा का भी है। तो हम चाहते हैं कि जाते जाते कम से सरकार शुरू, ये सरकार बहरी, गूंगी, कानी, खोरी सब है। और शुरू से लेकर के 4.75 साल तक विपक्ष के नाते हम सब लोगों ने जगाने का काम किया है। सरकार नहीं जागेगी, इस छत्तीसगढ़ प्रदेश की जनता और इस जिले की जनता उनको आने वाले चुनाव में जगा देगी। अभी बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के, देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।